नमस्कार दोस्तों, हम बाबू विकास बिहारी आप सभी को कॉमेडियन विकास बिहारी ऑफिशियल चैनल पर सभी को स्वागत करते हैं। और हमारे साथ आज बहुत अच्छे सिंगर राजीव भैया जी हैं। नमस्कार। तो आपके बीच देखिए प्रस्तुत करते हैं, बहुत अच्छे सिंगर हैं। कौने बदरा से कजरा चुरैलू, कौने फूलबा से खुशबू मंगैलू, कौने बदरा से कजरा चुरैलू, कौने फूलबा से खुशबू मंगैलू। ए धानी कि एहो धनी जिया चचना बेला छगल न दुनिया पागल कैले बा। एहो धनी जिया चचना बेला छगल न दुनिया पागल कैले बा। कौने बदरा से कजरा चोरैलू, कौने फूलबा से खुशबू मंगैलू, कौने बदरा से कजरा चोरैलू, कौने फूलबा से खुशबू मंगैलू। ए धानी कि एहो धनी जिया चचना बेला छगल न दुनिया पागल कैले बा। कि एहो धनी जिया चचना बेला छगल न दुनिया पागल कैले बा। कौने बदरा से कजरा चोरैलू, कौने फूलबा से खुशबू मंगैलू, कौने बदरा से कजरा चोरैलू, कौने फूलबा से खुशबू मंगैलू। ए धानी कि एहो धनी जिया चचना बेला छगल न दुनिया पागल कैले बा। कि एहो धनी जिया चचना बेला छगल न दुनिया पागल कैले बा। हर यादा हर कला अब सहेजल हऊ, हमरा लागाही धरती पर भेजल हऊ। हर यादा हर कला से सहेजल हऊ, हमरा लागाही धरती पर भेजल हऊ। इमारत के भगवान गढ़ले, कौनो कमी कसर नाही छोड़ले। धानी का जाने कितना मटेरियल वाला गल न दुनिया पागल कैले बा। कि एहो धनी जिया चचना बेला छगल न दुनिया पागल कैले बा। कौने बदरा से कजरा चोरैलू, कौने फूलबा से खुशबू मंगैलू, कौने बदरा से कजरा चोरैलू, कौने फूलबा से खुशबू मंगैलू। ए धानी कि एहो धनी जिया चचना बेला छगल न दुनिया पागल कैले बा। कि एहो धनी जिया चचना बेला छगल न दुनिया पागल कैले बा। कि एहो धनी जिया चचना बेला छगल न दुनिया पागल कैले बा। सभी को नमस्कार। अगर सॉन्ग अच्छा लगे तो शेयर कीजिए, लाइक कीजिए, सब्सक्राइब कीजिए और राजीव भैया को आप लोग सपोर्ट कीजिए।